हाँ। एक बात मांडो कोनी। बात? अरे। ले हंभळाऊं थने पुराणी बात। अरे। ढोला न माळवणी जी री बात। अरे। तो एक हता ढोलो जी, एक हता माळवणी जी। ओहो। आ वणों री प्रेम री कथा है, जको ध्यान लगावे ने हांभळजो। हाँ। जको वणों रे ढोला जी रे पप्पा रो नाम ने माळवणी जी रे पप्पा रो नाम हता नळ पिंगळ राजा। ओहो। जको माळवणी जी रे देश में काळ पड़ियो तो जको माळवणी जी रे पिताजी बटे ढोला जी रे देश में आया था। अरे। ढोला जी रे देश में आया था, जदे ढोलो जी ने माळवणी जी हता ही नी, पेट में हता, ठीक है? हाँ। जको ढोला जी रे पप्पा ने माळवणी जी रे पप्पा बेई है जको सौपट खेलता था। अरे। सौपट खेलता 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 एक विचार आयो मन में। हाँ। मन में विचार आयो जको ढोला जी रे पप्पा कियो कि भाई मारे छोकरो वियो ने थारे छोकरी हुई, तो मारी छोकरी थारा छोकरा ने भी परणावजो, परणावो। अने थारे छोकरो हुओ, ने मारे छोकरी हुई, तो मारी छोकरी थारे छोकरा ने भी परणावो। अरे। हमें बेई राजा राजा बेई इयो है जको कोटा कळपिया। अरे। हमें इयो कदा ढोला ने माळवणी जी रो जन्म वियो। अरे। जरा वणा नैन थकों री शादी भी कराई। हाँ। नैन थकों री शादी कराई ने पछे वटा ती कोई गांव में ती केवा आयो के आपरे गांव में हगाळ वियो। हाँ। जरा माळवणी जी रे पप्पा हता जको पाछा माळवणी जी रे देश में परा गया। हाँ। हमें घणा वर हुआ। हाँ। कई वर्ष, हमें ढोलो जी मोटा हुआ ने माळवणी जी मोटा हुआ। माळवणी जी तो कुंवारा ही हता। अने ढोलो जी रे पाछी भी शादी भी कराई वणा रे पप्पा। अरे। ढोला जी रे शादी कराई जरा ढोला जी रे वा बैर आई जको वा बैर थोड़ी बंटी घणी हती। ओहो। ढोला जी ने ठा नी भाई मूं नैन थको परणायोड़ो हूँ, मारे बू रो नाम माळवणी जी, एड़ो वणा ने ध्यान ही नी। हाँ। पण माळवणी जी ने हैंग ठा तो भाई मारे घरा धणी रो नाम ढोलो जी है। हाँ। हमें यो करे माळवणी जी है जको रोज संदेश भेजती। हाँ। संदेश भेजती पण संदेश ढोला जी तक पहुंचतो ही नी। अरे। वो ढोला जी री बू तक आवतो, जो ढोला जी री बू है जको वो संदेश पढ़तो ही न संदेश परो फाड़ती, फाड़ ने नोक देती। अरे। एक दिन वियो संदेश आयो जरे ढोला जी री बू कियो। हाँ। ढोला जी री बू वणा ने यो कियो वे भाई आवता कोनी ना कणवारिया बीजा। वणा ने कियो के जाओ के माळवणी जी रे देश जाओ, ने माळवणी जी ने भाळे ने आवो, केड़ा फूटरा है को है नी। हमें ढोला जी री बू वटा ती बे चार काव के वे भेजिया, घुसपैठिया के कोई के रे नामी को आवे नी। हाँ। वे भेजिया, मतलब वे जांच पड़ताल करे नी यो। हाँ। नाम काव के वणा ने? थने ठा कोनी? ए हे। वणा ने भेजिया जको वे जासूसी करवा, हाँ, जासूसी करवा भेजिया। हाँ। जको वे जाइन भाळियो, चार जणा वटे गया माळवणी जी रे देश में। अरे। माळवणी रे देश में गया जरा देखी वटे माळवणी जी ने। पाछा आया, पाछा ढोला जी रे देश में, चार ही चार। अरे। जरा ढोला जी री बू ने कियो, ढोला जी री बू ने कियो के माळवणी जी तो के फूटरा है, थोरे करती फूटरा है। माळवणी जी रो रूप है, आबारी तो वीजळी ने होळी री झराळ, एड़ो तो वणा रो रूप है। जको के ढोला जी री बू ने कियो के राणी सा थोरे करता तो वे फूटरा घणा है। इयां के, ओ हो हो। अगर के ढोलो जी माळवणी जी ने परा परण्या, तो आपां रो मोन परो हटी। हमें इयां करे कियो के जाओ, माळवणी रे देश में थी कोई सैनिक अगर संदेश पहुंचावा अटे आवे, तो वणने वसमीज मारजो। तो के ठीक है। हमें वणना पूरा हैंग सैनिकों ने कियो, गाम रे ओळे दोळे है जको रोक लगाई। अरे। रोक लगाई, ढोला जी ने ध्यान नी। हमें माळवणी जी रे देश में थी संदेश लेन आवे वटा रा सैनिक, जरा वटा रा ढोला जी रे देश रा सैनिक पड़े माथे जो वणा ने परा मारे। वणा ने मारे जरा हमें माळवणी जी रे वटे पाछो विवाह हुई जायु। हाँ। माळवणी जी रे पिताजी भाई वाट जोई घणी, कोई आयु कोनी जरे भाई की हमें आपां रे छोकरी ने परणावे ने घरे मेलो परी। हाँ। हमें वे तो कोई आवे है न कोई करे है ढोला जी रे घर रा तो। हाँ। हमें यो करे न वणे विवाह बीजो हुई जाई न वणा रे परणी जान आवा तैयारी कीधी। हाँ। जरा माळवणी जी है जको करज रे हाथे संदेशो भेजियो। हाँ। करज में लखन भेजियो। हाँ। के जाइन मारे ढोला जी रे खोळा में पो नाखजो। अरे। जको ढोला जी रे आवणो वेई तो परा आवी, नीतर पछे सूकी ढूकी बात। हाँ। हमें वा करज है जको संदेश लेन उड़ी ने आई ढोला जी रे देश में, ढोला जी रे खोळा में नाखियो। हाँ। जरा ढोला जी ने याद आयु, ढोला जी ने याद आयु, जरा ढोलो जी कियो के आपरे माळवणी रे देश जाणो। अने माळवणी रे देश जाणो, माळवणी ने परणी जी ने घरे लावणी। जतरे ढोला जी री बू ने ठा पड़ियो के भाई माळवणी जी संदेश तो पहुंचाइयो परो ढोला जी रे पाड़े, हमें ढोलो जी अटे रुके है कोनी, ढोलो जी जाई परणीजवा। जको हमें इयो कीधु, ढोला जी री बू तक हाजियो के ढोलो जी करो वीर वे, न करे आपां री साल चलो। हमें ढोलो जी के माळवणी रो देश अलगू घणो। मालवणी रो देश अळगो घणो न आपे वटे कीकर जावां मालवणी रे देश। हमें भाळियो हैंग होंडों ने, ऊंटों ने भाळिया, वणे मन में विचार कीधो रे, होंड ने ऊंट हवा पोर दन ऊंगी जतरे कीकर पोंची। कियो के आज को दन ही सियाड़ो, आज होंज रो तो मालवणी जी रे विवाह है। हमें यों करे परो पछे कियो, मन में होसियो के ऊंटों रा ने होंडों रा मुंडा हूंगो। जको के मालवणी रे देश जाइन आयोड़ा वी तो ठा परो पड़े। अरे। हैंग ऊंटों रा मुंडा हूंगिया, हैंगों रा मुंडा में कने खींपड़ा री वैना आवे, के वो खींपड़ो खादोड़ो कणी ऊंट, कणी ऊंट आ खादोड़ो का केन रे वो ऊंट कोटाळो वणों री वैना आवे। एक बैठी खाली खोड़ी होंड। खोड़ी होंड बैठी जको वणने मुंडा री आवे, डोडन एलसी री वैना आई। ओहो। जरा ढोला जी ने ठा पड़ियो के एक तोलडियो न आ पोंगली होंड। ए बई के ढोला जी मालवणी जी रे देश जाई न वटा ती डोडन एलसी खाई न आवे। अणो मतलब के मन्ने वटे ए लेगे, बीजा तो कोई ले सके कोनी। जरा होंड मुंडी बोली के भाई मूं तो हूं पोंगली, मां तो ऊपर थारो भार, थाने माथे बेड़ावे ने लेन जा नी सकूं। मारो तोलडियो घणो होशियार है। जो मारा तोलडिया ने थे लेन जाओ परा। ए थाने हवा पोर दन नी हूंगी, वण पहला थाने वटे मालवणी जी रे देश परा पोंचावी। तो के ठीक है। जरा ढोला जी री वू ने ठा पड़ी हो, हाँ भाई, ओ तोलडियो लेन मां ढोलो जी जाई मालवणी जी रे देश। हाँ। जरा काव कीधो के ताकला लावे परा न तोलडिया पग में परा ठोरिया। अरे। पग में ठोरिया ताकला। ताकला पग में ठोरिया जरे काव केनी रे ढोलो जी माथे बैठा। आपरे अने तोलडिया रे माथे। पछे तोलडियो वटा ती वियो रवाने, रवाने वियो। हमें धुंधलिया धोरों रे में ही वेन हालवा ढूको तोलडियो। हालतो, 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 हमें तो होंज वेवा ने आई। होंज वेवा ने आई जरा ढोले जी कियो रे काला मुंडे रा तोलडिया। थारो हाथरवाड़ो पड़े रे थारो। थे कियो तो हवा पोर दन नी सड़ी जतरे मूं थाने ठेठ मालवणी जी रे देश लेगूं। पण थू तो अतरो हवळे हाले रियो है, मालवणी रे देश कोई आपे आज पोंचो न कोई काले। तो के भाई थे हो काला माथा रा मानवी न मूं हेड़ा माथा रो ऊंट। ठीक है, मारे के मैं तीन पगों रो, काव के मारे के चौथा पग में एक थारी वू ठोरिया तराकड़ा। मूं हूं तीन पगों रो, जरा मैं चौथा पग रा तराकड़ा बारे काढ़ता वो, तो के मूं थाने लेन परो जाऊं मालवणी रे देश। तो ढोले जी है जको ने तीन पग में ती तीन ताकला बारे काढ़िया। काढ़िया जरे पछे वो रवाने जको ले गया परा दन आथमतो इन ढोला जी ने वटे मालवणी रे देश। मालवणी रे देश ले गया जरे मालवणी जी रे देखे इन वटे घणी खुश हुई। हमें मालवणी जी रे पीरिया है जको सौ नी, मालवणी जी ने परणावणी ढोला जी रे हाथे वणा ने परणावणी नी, वणा रे परणावणी बीठे। खाली वटा ती आवा न सौ खाली मालवणी जी। हमें यों करे परा न ढोला जी ने है जको हाले जी बातों में वलमाया। अरे। ढोला जी रे एक एड़ो नियम कि दन आथमतो नी, वटी ज रहता। वणु धके कटी नी जाता, भली जाए, भली कोई वे, भली मातो वड़ी जे तो वड़ी जे, पण वटाऊं जगह नी छोड़ता। अरे। वा बात हाला जी ने ठा हती। हाले जी घालिया धके। धके घालिया ढोला जी ने कियो कि हालो आपरा खेतर बतावे न आवां थाने। हमें यों कियो ओ ई खेतर आपरो, ओ ई खेतर आपरो, अटाऊं 2-3 किलोमीटर घर ती 2-3 किलोमीटर अलगा ले गया। अलगा ले गया जरे पछे काव वियो। अलगा ले गया जरे काव कीधु के दन परो आथमियो। दन आथमियो जरे में ढोलो जी तो घरे जा सके नी। ढोलो जी घरे जाए हगे नी जरे के भाई आपे मालवणी ने परी परणावो। तो के भाई ठीक है। ढोला जी ने कियो के हालो ढोला जी घरे, बेनोई सा। बेनोई सा कियो, हाँ, हाँ भाई, मारे के दन आथमियो परो। मूं तो हमें घरे नी आवो, मारे तो नियम है, मूं तो अटी ज रू। मूं आवू हवालड़ा, हुरजी ऊंगी जरे। तो के ठीक है। हाला जी ने तो भाई, यूं ज करणो तो हाला रे तो। हमें वे तो वटा ती नाटा घरे परा आया। हमें घरे आया ने में ढोले जी काव कीधु के वणे एक माली। हमें भाई रात रो वाघ रो न चीतरो रो न भौ घणो जण टाइम रे में। जो ढोले जी है जो चार पगों री वा माली वणाई, चार थणिया खोवे न ढोलो जी माथे सड़े न बैठा। ढोलो जी है जको माथे सड़े न बैठा। हमें अटीने है जको सवरी में बेड़ाइया लावे न मालवणी जी ने वणा रे परणीजवा आया था वणा ने। वणा ने वटे बेड़ाइया जको वो कां वो बे ऊंदरा आया जको वटे वो सवरी में आटो खावा ढूका। सवरी में आटो खावा ढूका जरे काव कीधु के वो ढोला जी वणे मालवणी जी हाथे परणीजतो तो वो बीजू। हाँ। वणे है जको पगरखो उतारता ने बे ऊंदरा ने पा मारिया। हाँ। बे ऊंदरा ने मारता ने मालवणी जी ने कियो के देख राणी, एक जूते में दो गेंद गड़ाया। हाँ। इयां कहो के एक जूते में दो गेंद गड़ाया, मतलब ये बे ऊंदरा मारिया एक ही लपटा में। हाँ। हमें आधीक रात हुई, मालवणी जी है जको मालवणी जी ने ठा तो ढोलो जी हमें आवे है कोनी। क्योंकि ढोला जी रे नियम है, ढोला जी हवार वही जरे आवी, नी जड़े ढोलो जी आवे कोनी। जरा ढोला जी काव कहनी रे, आधीक रात हुई, अठीने तो मालवणी जी रे थाल सजाई मालवणी जी, भाई ढोला जी रे थाल लेन जाऊं मूं। भाई उणां ने भूख लगी हुई, आधी रात हुई है, ठेठ करो ही आपने बैठा था बठे। मालवणी जी है जको एक हाथ में दीवो पकड़ियो ने एक हाथ में थाल पकड़ियो, ढोला जी रे हमें थाल लेन जाए बठे। 1 किलोमीटर लगी घर ती। हमें ढोलो जी मटे माली माथे सड़े बैठा था, जदरे तो बे सीतरा आया, बे सीतरा आया, जरा ढोलो जी का धनुष बाण बनाया बे। धनुष बाण बनाया, एक धनुष बाण बनाया जको हमें बे सीतरा ने मारिया। बे सीतरा ने मारे परा, मारे परा ने बे सीतरा ने बठे माले पाड़े परा नोकिया। हमें जदरे तो मालवणी जी वो थाल सजावे ने लेन आया बठे ढोला जी पाड़े। जब ढोला जी ने ठा पड़ी मालवणी जी आई है, थाल लेन तो आई आवे, बीजे तो कोई आवे है नी। जरा ढोले जी कियो के देखो राणी सा के अलगा वेन आवजो के, कियो? के अठे बे टेगड़ मुंडा पड़ी है। इयो को बे टेगड़, मालवणी जी की बे टेगड़ भरे, अणे भरे केड़ा बे टेगड़ मारी है। एक के सवरी में बे गेंद घड़ाई है, अणे भरे केड़े बे टेगड़ मारी है। मालवणी जाइन भाळी जी तो बे सीतरा मुंडा पड़ी है। ओ हो हो हो। वणे तो कियो तो हूँ एक लपटा में बे गेंद घड़ाई है, अणे जो बे सीतरा ही परा मारी है। हमें यो करे ढोले जी मालवणी जी वटे वातो कीधी ने हवार हुई ने मालवणी जी आया घरे ने ढोलो जी आया घरे। हमें ढोलो जी ने मालवणी जी हमें विचार कीधो के हालो परा आपे एक परा जो आपां रे देश। तो के हालो, मालवणी जी सड़िया माथे तोलड़ा रे ने ढोलो जी सड़िया तोलड़ा रे माथे। हमें ढोलो जी, हवजी ने ठा पड़ियो के भाई मालवणी जी ने लेन परा जाई ढोलो जी। जको काव कीधो के वाड़लो होतो हवजी रे गला रे में। जको जाते ने ऊंट रे पग में पो घालियो। के भाई तीन पगो रो तोड़ियो जको ओ जाई कीकर। ऊंट रे दोमणो पो दीधो वाड़ला ती। वाड़ला ती ऊंट रो गुड़ू दोमियो जरे ऊंट हमें तीन पगो माथे। तीन पगो माथे जको हमें ऊंट तीन पगो माथे दौड़ियो, धोरा रे में ही वीन। माथे मालवणी जी ने ढोलो जी बैठा। हमें लारे घोड़ो री वार छूटी। हमें हैंग वे बींदरा जान बीजा न जोनियां बीजा ले ले तलवारों ने आवे भाई, हमें ढोला जी ने मारन मालवणी जी ने पासी लावणी। हमें अठीने वे हैंग लारे वार छूटी। लारे वार छूटी जरा कियो के भाई तोलडिया, के भाई तोलडिया, हमें लारे छूटी है वार, थू उतरो हवले आली जरे तो के वार थेट आवे पहुंचती। तो के हमें किकर करो? जरा कियो के भाई मारे तीन पगो माथे मूं दौड़ो रियो, तोलडिये कियो के मारे चौथा पग में है जो थारे हऊ है जो दा मारो गोड़ो दोमियो पो। मतलब के मारे गोड़े में वाड़लो घालियो परो। ओ वाड़लो बारे काढ़ता वो, तो के मूं घणी दौड़ूं। एक आदमी आवतो तो धके वणा आदमी ने कियो, ए भाई को के आ ने तोलड़ा रे के गोड़े रे में होना रो वाड़लो, जो ओ थू ले रो। हमें वणा आदमी वो होना रो वाड़लो लीधो, होना रो वाड़लो लेन हालियो। वणा आदमी ने पासो इयो केन मेलियो के लारे आवे री वार। वण वार ने इयो केजो के तीन पगो रे तोलड़ी ने तीन थळ लोंगिया, सोतोड़ो वूबो तैयार जको हमें थारे लारे जावा री कोई जरूरत कोनी। तो के ठीक है। हमें वो वाड़लो ले आदमी ने वण वार ने ऊभी राखी फौज ने। ये ऊभा रो के थे कने लारे जो री है, के ढोला जी लारे जो? के हाँ। तो ढोला जी ने देखिए है, भाई देखिए है। तो के कटे कण गिया वी? के हमें थे वणा रे लारे जावा रा सपना देखणा ही नी। कियो? के थोरे के तीन अणो तोलडियो तो पाड़े? के हाँ। ते तीन पगो रो तोलडियो ने तीन थळ लोंगिया। हमें सोतोड़ो वियो वणनो पग तैयार, ओ देखो मो होना रो वाड़लो वणने पग में ती काढ़ीन लेन आई हूँ। जको हमें थोरे लारे जावा री जरूरत है कोनी। जको वे फौजा तो गी पासी, ने ढोलू जी परा आया आपरे देश में मालवणी जी ने परणी जी ने। आ मारी बात अच्छी लगी वे लाइक कमेंट शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो। भूल चूक हुई वे तो गलती माफ करजो। नैना भाई बहन हजमी ने सॉरी, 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 गलती बीजी हुई वे तो माफ जरूर करजो। धन्यवाद सा।